भगवान को विधान भाई भाई गौतम बते पांडवासुर से युद्ध गुरु वंश गुंडोर शरीर को था हरी परिवार भाई को नदी छा मेहमानों को अंते लगो विजय आई बनते करूँ बुझले मैं तुम्हारा का ठीक बुझले मोटे आओ बुझाओ रहे मोटे खाते हैं बिचारे आरिधना मोर आइटा वाला हंसी आते तुम्हारे देखी बारी भाई बुझते मैं तुम्हारा कथा ठीक बुझते मोटे आओ बुझाओ मोटे खाते हैं बिचारे मारी सिंगल जिला मोर आइटा वाला हंसी आते तुमको देखी बारी भाई कौरव ମାନଙ୍କୁ ସେଇପରି ମରାଇଲେ ତମେ କଣ ଦୋଷ ନେଇପାରିବ ବରଂ ଲୋକେ ତୁମକୁ ଘୃଣା କରିବେ ରାକ୍ଷସକୁ ଯଦି ତୁମର ବାହୁଶକ୍ତିରେ ମାରିପାରିବ ତାହେଲେ ତୁମ ନାମରେ ସାରା ଦୁନିଆଟା ଭୀମ ଭୀମ ବୋଲି ପ୍ରଶଂସା କରିବେ କଣ ବହୁତ ଅସୁର ଭାଇ ଭାଇ ଯାହା କହୁଛନ୍ତି ତାଙ୍କ କଥା ମାନିବା ଆମର କର୍ତ୍ତବ୍ୟ ଅଟେ ଭାଇ ତାହେଲେ ଚାଲ ଶୁଣ ଦେଖିବା କେତେ ଶକ୍ତି ହବ ରକ୍ଷା କରିବା ନା ତୁମ ମନକୁ ଏକୁଟିଆ ଛାଡ଼ି ଦେଇ ମୁଁ ନିରାପଦରେ ରହିପାରିବି ଚାଲ ମୁଁ ମଧ୍ୟ ଯୁଦ୍ଧରେ ଆରମ୍ଭ କରିବି।